タクシーやトラック、バスの運転手が不足している問題を受けて、国土交通省が外国人労働者も働けるよう、制度の変更を検討していることが分かりました。農業も加える方向で協議していることが分かりました。外国人ドライバーの実現に向けて、言葉の壁以外にも、一体どんなハードルがあるのでしょうか。ジャパニー場所の問題存在者、という場合、あるコスタハルコの問題あるじゃね、ジェルで存在。理由はわかりません。これをあえて問題するのはっていう、その意図です。そういうことなんです。秋元さんね、思い出してください。やっぱ、進むことができるなら、まずなんです。日本語やニュアンスのことね。このニュアンス。いな、レバニー難しくないですか。確かに注意しながら進まなきゃいけないってことなんです。でもまるでもあります。一方、野党側も社員教育であるとか、あることに社員教育を言うことに、頑張りまんじゅらいじゅにやぼ、エデュケーション、ら、管理体制を言うことに、ナマステサティアル。ディライバーエボニアザーポニータパイアルコーラギマリオタ、ナヤラウポヨギビデュリエラ、ウポシティバイサキクチュ。アザーコビデュポニー、ジャパンローズガーサマサマンディティション、यो भन्दा अगाडि पनि तपाईले सुन्नु भएको छ, नेपालबाट चाहिँ धेरै नेपालीहरु चाहिँ जापानमा कामदारको रूपमा भित्रिसकेको छ। त्यस बाहेक पनि अन्य थुप्रै देशहरुको मान्छेहरु चाहिँ कामदारको रूपमा जापान भित्रिसकेको छ। यो चाहिँ धेरै क्याटेगोरीहरुमा आइराको छ। त्यस मध्ये पनि अब जापान सरकारले चाहिँ अर्को एउटा नयाँ क्याटेगोरी थप्दै छ, त्यो भनेको चाहिँ ड्राइभिङ सँग सम्बन्धित अथवा चालक। अब यो पनि तोक्ते गिनो भिजा अन्तर्गत नै खुल्ने हो, त्यही भएर अब यो पनि नेपालमा पनि पक्कै पनि खुल्छ। यसमा चाहिँ अब कस्तो खालको क्राइटेरियाहरु चाहिँ यिनीहरुले डिटर्मिनेसन गर्छ भन्ने कुरा चाहिँ अब कन्फर्म भइसकेको छैन। अहिले चाहिँ लगभग यो कन्सिडरेसन भइरहेको छ, यो वर्षको अन्तिमसम्म चाहिँ यसलाई चाहिँ मूर्त रूप दिने अथवा चाहिँ फाइनल रूप दिने भन्ने कुराहरू मात्रै बाहिर आएको छ अहिलेसम्म चाहिँ। यो विषयमा थप जानकारीको लागि चाहिँ म तपाईँलाई यसै गरी भिडियोहरू चाहिँ बनाउने नै छु, त्यसको लागि चाहिँ च्यानललाई अवश्य सब्सक्राइब गर्नुहोला। आज चाहिँ म तपाईँलाई के कुरा जानकारी गराउँछु भने, यो जुन अब तपाईँले यो ड्राइभिङ पनि यो तोक्ते गिनो भिजा अन्तर्गत खुल्छ भन्ने कुरा सबै पनि सुन्नु भएकै होला। यसको विषयमा आज तपाईँलाई विस्तृत रूपमा जानकारी गराउँछु र तपाईँ इनकेस यो भिजामा जापान आउनु भयो भने तपाईँले कस्तो खालको समस्याहरू चाहिँ फेस गर्नुपर्छ भन्ने कुरा पनि तपाईँलाई आज म जानकारी गराउँछु। タクシー やトラック、バスの運転手が不足している問題を受けて、国土交通省が外国人労働者も働けるよう制度の変更を検討していることが分かりました。国土交通省はね、こちらにあるMinistry of Land, Infrastructure, Transportation and Tourism Minister、これはね、これはね、consideration検討がありらこちゃばね、यहाँ चाहिँ ड्राइभिङ गर्ने मान्छेहरूको चाहिँ अभाव हुँदैछ। हो, त्यही कुरालाई मध्यनजर गर्दै अब चाहिँ गाईको गुजिन अथवा विदेशीहरू पनि ल्याउने कुरा चाहिँ कन्सिडर गरिरहेको छ अथवा सोच विचार गरिरहेको छ, छलफल भइरहेको छ। यसले यहाँनिर भनेको छ, खाकु ग्यौ खाई दान ताई उन्तेन सियु हो फुया सुतामी, भनेको यो चाहिँ हरेक यहाँको बिजनेस अर्गनाइजेसनहरू, यो ड्राइभिङसँग सम्बन्धित बिजनेस अर्गनाइजेसनहरूले चाहिँ यो चालकलाई चाहिँ फुयासु भनेको चाहिँ बढाउन चाहन्छ। त्यसको लागि चाहिँ गाईको गुजिनहरूले चाहिँ काम गरिदियोस् अथवा यो काममा लगाउनको लागि चाहिँ उनीहरू इच्छुक हुनुहुन्छ, इच्छुक छ।国土交通省と出入国在留管理庁は今年度中に在留資格の特定技能の対象に自動車運送業も加える方向で協議していることが分かりました。Ministry of Land, Transportation, Infrastructure and Tourism レジェネや、ら、やこ、Immigration Service レジェネ、よ、ぼそこ、あんてさんまず、あたば、よ、ぼそこ、よ、あてきぼそこ、あんてんさんまず、तोक्ते गिनो भनेको चाहिँ यो जुन अहिले एसडब्ल्यू भन्दा छ, यसलाई चाहिँ टार्गेट गरेर चाहिँ यो अटोमोबाइलसँग सम्बन्धित ड्राइभिङलाई चाहिँ थप्ने यो कुरामा चाहिँ ओरिएन्टेड भएर चाहिँ यिनीहरूले चाहिँ अहिले छलफल गरिरहेको छ। यो कुरा चाहिँ उनीहरूले बुझ्न आएको छ। जापानी भाषाको त समस्या छँदैछ, त्यो बाहेक चाहिँ अरू कस्ता खालको चाहिँ समस्याहरू चाहिँ झेल्दैछन् त? まあ、やはり運送、まあ、タクシーだったりバスというところでも運転手の高齢化というのがあるわけなんですが、まあ、外国人運転手が当たり前の時代になるかもということなんです。ちなみに乗られたことはありますか、タクシー例えば。ビデシレジネ、ドライビングがありごタクシーがあるじゃん、チョレゴチョダーバネグラザン、ウェルアクション。まあ、あります、ありますか。ありますか。丁寧にもね、グランプさんが、はい。国土交通省がですね、今年の中央目処に在留資格の特定技能、まあ非常に労働力が少ない産業に限って即戦力として
外国人労働者を認めましょうというこの在留資格の特定技能に自動車運送業の追加を今検討しているというニュース。Ministry of Land, Infrastructure, Transportation and Tourism ले यो मिनिस्ट्रीले चाहिँ यो चाहिँ特定技能をこう category थप्ने कुरा चाहिँ भइराको छ。ニュースなんですね。ただこれ高いハードルとなるのがありますが、これですね。はい、高いハードル言うことは、ありがたい、そもそも、ちょ。免許は、まあ、タクシー、バス、お客さんを運ぶための2種免許を取得しなければいけないということで、まあ、どうこれがハードルになっているのかというのを今日3コマで見ていきます。まずですね、どういった免許があるのかはい、コストハルゴジェネ、そもそもあるんちゃんだ。はい、免許は2種類のくらいです。2種類の、例えば、どういうプロカーのライセンスのくらいです。いつまで、どういうプロカーのライセンスのくらいです。というのを知らなければいけないわけなんですが、運転免許には一種、二種、そして仮免許というのがあります。はい、一種、二種、いろいろな種類、いろいろな種類、こういう一種類の種類、すべての種類の一種というのは、これすべて。まあ、一種免許というのは普通の人が皆さん。すべて利用して、あのプライベート、ガーディアル、クダウナカルラギ利用免許、ライセンスを一種免許で。持っているものなんですけれども、この二種免許というのが二種免許でコストマンセリンセットですね。たぶん、え、で、パッセンジャーは、ハルボクネ、ハルゴジネ、アワ、ガリチャラウディオンジャーバネタボレジン、ヨニシューメンキョチャインジャー、ヨニシューメンキョチン、イスレキバネセンタ、リオカコノ、ウンソガ、モクテキノ、バイ、ヒチヨナ、メンキョ、ヨバネキジ、パッセンジャー、ボクネ、アワ、タクシー、ボスティタ、パッセンジャーボクネオ、キュ、パッセンジャーボクノラギジオ、ニシューメンキョ、チャインジャー。ドソハルゴジン。お客さんですね、ウンソガ、モクテキノ、バイ、必要な免許というものになります。ですから、タクシーやバス。バスの場合は、大型自動車の二種免許となります。ハイヤー、運転代行など、試験に限って言うと、試験は全部日本語のみということで、一種免許はね、例えば東京都です。はい。よちに、あぼ、いすこずん、いじゃんまるんちゃ。よちに、さっぱい、日本語めよんちゃ。ジャパニーズバスめよんちゃ。ただ、よ、一種免許まじゃい。そう。英語もあるんです。一種免許ごちに、時まじゃん、いじゃんもんちゃ。ですまじゃん、英語はね、これ、イングリスマニーんちゃ。本語英語から選ぶことができるんですけれども、この二種免許になると、これが日本語しかないと。はい、二種免許じゃあ、僕けた、ジャパニーズバサバンダ、アルバサマ、チャイナ。いうのは問題になっている。って言えば、じゃあ、本当に東京では、日の丸交通さんがもう6年前から、はい、日の丸交通さんの招くぜぜに、日の丸トランスポーテーションサービス、いれちん、6年上がりでき、まあ、永住者らの、まあ、外国人労働者を採用しているということで、今、日の丸交通さんがすごいですね。アメリカ、中国、韓国。はい。यो हिरुमारु कोउचु भनेको चाहिँ यो हिरुमारु ट्रान्सपोर्टेशनले चाहिँ नि यो अमेरिका चाइना यो इन्डिया हैन यो अरु थुप्रै कंट्रीहरुको चाहिँ नि गरेर 80 जना विदेशीहरुलाई चाहिँ यहाँ उसले चाहिँ यो ड्राइभिङको लागि हायर गरिराको छ गोइन्डो सरनि श्रीलंका गाना तन्जानिया など26 का国およそ80人の外国人26वटा देशको चाहिँ नि 80 जना चाहिँ नि विदेशीहरु चाहिँ उसको कम्पनीमा काम गरिराको छ त्यसैले यहाँ छ ということでホームページ見るとね国旗が載ってて面白いですで、日の丸交通さんがどういうことしてるかというと、まあ、うしれずにコストカムをやるだけで、ビディシグラギーはね、働いてもらってるんですけれども、取得のために研修をしています。うれずにトレーニングにされ。さらには、試験費用の負担という。要するに、エクザムごとに、フィーごとに普段ボーディンさ、私と一緒にやるのに、そうです。で、見ていきますと、ハードルなんですが、フランス出身。プロブラムで9を得た。あ、やめた。要するに、フランス出身はね、要するに、フランス語マンチューズ。出身の運転手のミエさんという方にお話を伺いました。はい、ミエさんのマネさんが全国で上がりたいことですね。来日15年、配偶者は日本人だけ。配偶者は日本人だけど、ね、要するに、薄くぶりでジャパニーズを、だら。こうなんだそうですね。試験問題には、ルビが振ってあるが、漢字が難しい。試験問題はね、順序、いっちゃいもんちゃ。ですまぜん、ルビ、ぜん振ってあるか。ルビはね、要するに、ひらがなぜん、リケゴチャ。というかね、漢字。漢字が難しかったよね。確かに。まあ、50分で100問ぐらいございます。ガルバ。引っ掛け問題もあるので。引っ掛け問題はね、あれがトリッキーがあることになるんだ。何度も読み直さないといけない。コッティポータクのポリサムは、やるのでなんだ、もっと、アンサーがあるそこにだ。テストはトリッキーがあるんだ。時間が足りないんだ。5回受けてや。ね。タイムのアップグレードを入れて、5ポータクサムはトライガーで入りますね。パスコンのサブ。ということで、これ回数はですね、年に何回とかないですから、受けることはできる。はい。以前かそれ、あぼ、ボスマ、エティポタクバネ、シミツハイナレ、テイバラジェネ、アザティポタクバネ、ディナタイジェンで。採用部の古立さんは、古立部長は、漢字の読み方。はい。やがて、部長がグラガラチャ、アベレジェン、キークグラガチャレ、漢字の読み方バネが、ポッネトリガ。回りくどい表現のハードルが、研修ではそこを重点的に教えていますということで、ちょっと、例えば、まあ、こんな。エクジェンライ、インパサイズガレレジェンで、トレーニングがラウンサリ。な漢字ということで出してみましょうか。皆さん、ちょっとこれ、エグザンプルぐらいご質問じゃね。答えてくださいね。
思い出してください。歩行者の青信号、意味は進めである丸か×か。ねえ、ありましたね、こんなのね。ありましたね。改めて聞かれて、でも青の時にみんな歩き出しますよね。そうですよね。×でしょう。はい。理由はわかりません。これをあえて問題するのはっていう、その意図です。そういうことなんです。秋元さんね、思い出してください。やっぱ、進むことができるなら、バツなんですよ。日本語やニュアンスのことね。このニュアンス。いいね、レバニー。難しくないですミラーの作業ね。注意しながら進まなきゃいけないってことなんです。でも、丸でもありますね。読解すると。進むことができるということは、進めのニュアンスもなくはないです。でもね、丸って書いたら多分ね、間違いなんですよ。それはね、それはね。進むという行為は一緒だけれども、ね、それをどう捉えるかっていうことですね。そうなんです。ここのニュアンスなんですね。ということが難しいんだということで。では、まあ、日の丸交通さんにですね、伺いました。運転手を増やすにはどうしたらいいのかということなんです。はい、あばぜ。いや、運転手を増やすためには、driving がね、マンチ、バラウナがラギジン、キーが大変だけれども、いや、ヒルマチ、トランスポーティションがジン。やっぱり英語を合わせて書いた方がいいのではなかろうか。いや、2週間後、全然、ライセンスがラギジャンリンチ、オティスコラギジン、キーがのポリオン、サイトマチ、イングリスパニー、リフティのポリオン、あとは、イングリスパニーのポリオン。ヨダジン、ヨダ、バレクション。で、アルコツイン、サインケユークはね、グズン、ユーズニー、カムガニマンチ、ライジニアボ、エデュケーション、ロー、カンディ体制はね、マネジメントシステムコ、विषयमा चाहिँ ततो नए नखेरेबा नारा नाय भनेको यो दुईटा कुरालाई चाहिँ म्यानेजमेन्ट नगरी चाहिँ हुँदैन अथवा यसलाई दुईटा कुरालाई चाहिँ अरेंज नगरी चाहिँ निताई सेओ ततो नए नखेरेबा नारा नाय あの英語を教えてたけれどもコロナ禍で仕事を失ったなんていう人たちが結構なってたりするんだそうなんです。そういう人たちの受け入れ体制そういうところもあるんじゃないか。制度構築は必要でしょうし、でも人手不足を外国人拡充して賄ってもらいましょうっていうのは自然の流れだと思うんですけど、根本的な問題として、じゃあ安い賃金とか、安い賃金もね、こっちね、low wages、あとは、com salary。労働環境あと、労働環境はね、こっちね、そこも並行してやっ、employment じゃん、バタバラン、はい。よくらばにありがたい、チェーンガルのポーズとラクサ、全体は変わらないのかなという気もします。そうですよね。まあ、なる人がそもそもやっぱり、特にコロナ禍でもガッと減ってしまったというのもあると思うので。はい、あ最近だとやっぱりライドシェアの議論もすごく活発に行っています。はい、ラブラブ、ニャグアリカティタバラ、スナーライカクラジマリスナイ。はい、アバメルパンティスト、ハトライランゲットチャイナ、マリアリカティ、ケイグラアルジャバイアン、チュタイ、チャイニグラジタバラマリ、ブザイグツ、ジャストラクサ、はい、タバラアジャグビデオ、コストラゲタ。エステイ、ビデオアリアナガラギ、チャンラ、サスクライブアナバネ、ナビチェナラ、ダネ。